उनावड़े गों रे मों नथाराम जी रो बेटो खुमाराम, जिके ने नखत बना परचो दीनो, कांई परचो यो? खुमाराम घिरूं मजूरी करने रवानो होयो। भाई भाई दोनों हाथे, ओमो और खुमो नाम। अब मजूरी करने तो जावणो पड़े। घरे रवाना होया और गया कठे? महाराष्ट्र, गुजरात। मशीन माथे, ट्यूबवेल मशीन माथे धंधो करे। अब बड़ौदा गांव रे में मशीन लगाई, बठे पेना और बोंडी, परडो, सरप, गोयड़ा घणा रे। बोंडी परडो इसी प्रकार री रे, जकी खूंखार करे, और बी धरती रे मों पेणो ही ज्यादा है। अब भाई भाई टेम पास करे, कणी बो रात ने मशीन चलावे, बो हुए, कणी बो हुए। एकेरी दिन री बारी, एकेरी रात री बारी। अब मशीन चलावता मशीन चलावता नी, बिण टेम रे मोने एक भाई सोमने 2 बजियो, रात री 2 बजियो ड्यूटी लागती, और एकेरी लागती दिन री 2 बजियो ड्यूटी। मजूर पाए धंधो करे, दोनों भाई भाई डीलर रो धंधो करे। अब मन में विचार करियो के 3-4 महीना हो गया मशीन माथे बेतो ने, और 3-4 दिनों घिरे आलो। बिण टेम रे मो खुमे मन में विचार करियो के भाई ओमा, आपां घिरे कद आलो? के सेठ आ जावे और आपां मजूरी रो हिसाब कर दे, फिर बाद में घिरे आलो। खुमे कह्यो, कोई बात नहीं, सेठ आई हिसाब करी जद टेम घिरे आ जाओ। अब एक भाई तो मशीन चलावे रात री, और खुमो नींद में सूतो। रात री 4 बजी, बिण टेम रे मो खुमे ने छाती रे माथे चढ़ परो पेणो पिए, पेणो पी और पूंछरो बटीर दे परो रवानो होयो। जकी टेम रे मोने खुमे मन में विचार करियो के आपों भेळो आदमी हूतो नी जिके हपने रे मो थप्पड़ मेल दी। सपने रे मो थप्पड़ मेल दी और इरखन उठ परो दूजे मोचे मा जार हू ज्यूं। तो खुमो बठूं उठ परो दूजे मोचे मा जार हूतो। जिते ने खुमे रे बा जेर आली गेल फिर गई। क्यों? पेणे नाथ कह्यो, भाई, मैं तो मारो कारखानो पूरो कर लियो। इसी प्रकार पीनो खेड़ी में मुंडो टेक पिए ऊंट पानी पिए ने, जिसी प्रकार खुमे ने पी गयो पेणो। अब खुमे ने पेणो पीनो। जिते ने भाई विचार करियो ओमे के खुमे ने हेलो करो। नींद गहरी घणी आई है, आ दिन उगण आलो है। खुमे ने हेलो करियो, खुमो किने उठे, क्यों जहर आली गेल फिर गई। अब जीभ भारी पड़ गई, खुमे बोलीजे नी। अब भाई ओमो के उठे कनी बीरा। खुमो बोलियो कोनी। ओमे मन में विचार करियो, ओ जको है अर ओ जके रे मों नींद आईड़ी है गेरी, कोई बात नहीं, 5 मिनट बठे हुतो रेवण दो। बिण टेम रे मों 5 मिनट हूँ पाछो हेलो करियो के उठ भाई। खुमो ओंखें नी खोले। अब भाई ने धूजणी चढ़ गई ओमे ने के खुमे रे कीं हो गयो, कीं गड़बड़ हो गई या कोई झपट पै गई। सेठ ने फोन लगायो, सेठ जी कठे हो? सेठ जी के बस थोरे खने आऊं जो 15 मिनट में पहुंचण आलो हूँ। सेठ ने कह्यो, बेगा पहुंच्या, 15 कोनी, 10 मिनट में पहुंच्या। खुमे रे कोई गड़बड़ होगी, खुमो बोले कोनी, नी आंख खोले। सेठ जी बिण ठोड़ हेत खोले होगी। कह्यो, बारला आदमी है और मजूरी करने आएड़ा, केड़ी तकलीफ होगी? मन में विचार करियो, अब कांई ठा कांई हुई, थने क्यों ठा पड़े? सेठ जार खुमे ने हेलो करे के खुमा बैठो हो जा। खुमो आंख ही नी खोले, नी हाथ पग हिलावे, थोड़ो थोड़ी नाड़ पे धड़को शरीर रे मों। बिण टेम खुमे ने ले जार भर्ती करा दियो बड़ौदा हॉस्पिटल। अब बड़ौदा हॉस्पिटल में खुमे ने भर्ती करियो, डॉक्टरों दवाई चालू करी, तो खुमे ने डॉक्टर कह्यो, भाई, इने कोई विष लड़ गयो। मशीनों इनी जिकी जहर बतावे खुमे रे शरीर में। अब कांई करो? जणे डॉक्टर कह्यो, भाई, बच सके कोई बचे नहीं, कांई ठा कोनी। सेठ कह्यो, चाहे पैसो कितो ही लाग जावे नी, तो ओ आदमी बचणो चाहिए। पाछो राजी खुशी कर परो और इने घरे मेलणो है। पैसा जे चाहिए ने जिता ले लिया, ये बरोबर तोल देऊं रुपया पणे। इने घरे मेलणो राजी खुशी कर परो। अब छोटके भाई फोन लगायो घरे, माता पिता हूँ बात करी। आ 2000 हात रे मोने बात करी, जिते भी फोन नोकिया होता, 1600 न 1231 फोन, ए स्क्रीन टच तो हमें बापरिया है। बी फोन बात करी, धोरों माथे चढ़ परान के खुमे रे गड़बड़ है कोई, और खुमो भर्ती है, तो माता पिता रो जीव लागो कोनी। धोरे माथे चढ़ गया, क्यों धोरे रे माथे रेंज रहतो, पहली रेंज को रहतो नी, टावर होता अलगा अलगा। जणे क्यों तो खेजड़ी माथे बात करता कि हेलो, कहाँ से बोल रहे हो? कूड़ा घणा बोले फोन वाला के हाँ, थाना वाली चौकी आगे बोलो हाँ। कोई तो मीरा नी के ही मतोड़े ग्योड़ो हूँ। अब बिण ठोड़ माता पिता और काका बाबा भाई भतीजा हगळे भेळा हो गया। खुमे ने पाछो फोन लगायो। ओमे फोन उठायो के भाई खुमो तो बोले चाले कीं है कोनी, लेकिन शरीर में धड़को तो अजी है। आ डॉक्टर के म्हारी कोशिश में बचावणो ज करो भाई, थोड़ा क्रम में। तो बिण जगह ओमे सिंह जी कांई केवे, कवि कल्पना करिए। अरे के पीणो पेणो खुमा थोने ओ। अरे के तीनों बैणों खूमा थोने चार पति। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की। बी टेम रे मों घरे फोन लगायो और माता पिता रे काळजे रे मों देण लागी। और पिता नथाराम जी, काका, बाबा, भाई, भतीजा है, धोरे माथे चढ़िया। क्यों फोन में रेंज को रहतो नी, जणे धोरे माथे चढ़ बात करता। अब ओमे ने पूछ्यो, किकर है? ओमो के भाई हाल माड़ा है। तो 7 दिन तो ही धोरे माथे ऊभा रे नी बात करी। क्यों? ऊनावड़ो और बड़ौदा अलगा घणा रह गया। पराये देश रे मों भाई कने ऊभो और खूमे रे थोड़ो थोड़ो धड़को चले। 6 दिन होया, छठे दिन खूमे किसी प्रकार रो देखो शरीर छोड़ दियो है। और बिण टेम रे मोने डॉक्टर कह्यो, भाई बात तो बीत गई। के कई होयो? घरे फोन लगा कह दे के बात बीत गई, खूमो रियो कोनी संसार में। सेठ ने बात सुणाई, सेठ ही थर्राटे कांपे चढ़ गयो। सेठ कह्यो, भाई मारवाड़ रो आदमी है, और आज खत्म हो गयो, कई करो? अब घरे फोन लगायो और काके बात करी मालाराम जी, बात करी और पिताजी बात करी नथाराम जी, काका बाबा भाई भतीजा है धोरे माथे बात करी के खूमो संसार में कोनी। बिण टेम में जिके मोट्यार हा जके खींपो रा ओटा ले ले कूकण लागा। और बूढ़ियों कह्यो के थे लुगाई टाबरों ने कह्या ना, क्यों ए हने कूकण ढूक जाई। बिण टेम रे मोने मन में विचार करियो, नखतबना ने याद करूं, और तो कोई सारो कोनी। इसी प्रकार देखो धोरे माथे याद करे, बिण टेम रे मो अचानक एक पलट आवे और आपरी हेगो रे पगों में रहमत जाती रहे बा तो पलटतो। और कई भाई उचक्या बी पलट ने मारने जिते तो पलट आळमेट होगी। बोड़ियों ने विश्वास आ गयो के नखतबना आया है, खूमे रे कोठो भागण दे कोनी। पाछो फोन करियो, फोन करियो बिण टेम में, उमें कह्यो हमें खूमे ने लेन गया है मुर्दा कोठड़ी रे मो पोस्टमार्टम करी नो। पोस्टमार्टम करी, चीरा फाड़ा करी। अब मुर्दा कोठड़ी में ले गया। बिण टेम रे मो उमें कह्यो, मूं हाथे हालूं। के नहीं, हाथे में हालण को दो ने। क्यों? पोस्टमार्टम करे बिण टेम में कने केने को राखे नी। डॉक्टर ने कह्यो, मारो मां जायो भाई है, आखिरी इच्छा है इनो एक बार उणियारो देखने री, और उणियारो दिखा दे मने। के कोई बात नहीं, कई मिनख भलाई हुए। अब हॉस्पिटल में ओमो लारे लारे पड़ियो, जिते ने एक कपोटियो चक्कू हंबावे, बिण टेम रे मो खूमो किसी प्रकारो पग हलावे। बोले नखतबना की। अब चक्कू हंबायो, बिण टेम रे मो खूमे पग हलायो किसी प्रकार। देखो भाई कांई केवे। अब के चक्कू हंबायो डॉक्टर, ए पतो नहीं पड़ियो। अरे ओ पग रे हलायो खूमा राम बोली श्री नखतबना की। अब चक्कू हंबायो डॉक्टर अर खूमे वो पग हलायो। जिते ने भाई ओमो देखतो के मारो भाई जीवतो, थे चक्कू क्यों मारो रे भेरिया। डॉक्टरी बठे धूजणी छूट गई। मेन डॉक्टर बुलायो। जिते ने खूमे ने कह्यो पग हिला, तो खूमे पग हिलायो। अब कह्यो हाथ हिला, हाथ हिलायो। हाथ असर दीनो के नखतबना री तोंती बोंदो। बिण टेम में भाई ओमो नखत बना ने याद कर अर कहे, हे बना, आ थोरे नों री चौथी बंद हूँ। अर आज आ थे लाज राखे, क्यों? माता पिता भाई भतीजा सारा बूढ़िया आदमी जिके उनावड़े गांव रे मो धोरे रे माथे चढ़ियोड़ा विनती करता नखत बना ने। वो तावड़ियो तपियोड़ो जेठ अषाढ़ रो महीनो, बी तावड़े रे मोय ऊभा रहता कि हमें फोन आई बात करो, फोन में टावर को रहतो नहीं। अब तोती बोले कई के, हमके दुर्बल जाण सदा दया करो नी। अरे सेठ रेवो तो सनमुख ऊभो। थर थर कांपे रे शरीर रही। थर थर कांपे रो शरीर रही। बोली भभूता सदा दे। बिण ठोड़ भाई ओमे बीनती करी नखत बना, हेलो हुणो। आ थे हेलो हुण्यो है, जणा ओ पग हिलायो है, तोती बांधो ने कियो है। अर पाछो घरों ने फोन लगायो के खुमो ठीक है, राजी खुशी है। अर डॉक्टर चक्कू हंबायो, बिण टेम रे मोने खुमे पग हिला दियो। अब माता पिता, माता जी ने तो पतो को पड़ियो नी, क्यों कह्यो को नी। काका बाबा भाई भतीजा हगले राजी होया के नखत बना हेलो हुण लियो। अब इण टेम रे मोने मुर्दा कोठड़ी रे मो डॉक्टर धुजन हो गया। डॉक्टर कह्यो मशीनों ही खराब को होते नी, एक मशीन खराब हो जा, दूसरी खराब हो जा, मशीनों मोटी मोटी हॉर्स पावर री मशीनों, मशीनों चेक कर परो पछे करिया करो पोस्टमार्टम। अरो अचानक क्यों पग हिलायो? डॉक्टर धुजन ढूक गया। ओमे कह्यो धुजन री जरूरत कोनी। क्यों डरो थे? डॉक्टर के डरो क्यों कोनी, म्हारे नौकरी रो सवाल है। और इने में ओ जीवते रे चक्कू बावता नी, जीवते चक्कू बावो हमें। और म्हारे जिंदगी भरी जेल हुई, नौकरी में बारे काढ़ दे। कह्यो थे डरो मती ना, म्हारे नखत बना रो परचो हुयो है। आ नखत बना संदे आ रे हेलो करियो इने। थे कौन वास्ते डरो? डरने री जरूरत कोनी। जिते ने सेठ ने पतो पड़ियो कि खुमो राजी खुशी है। सेठ जी किसी प्रकार हडी हडी नाचन ढूके। आ डॉक्टर ने कहे, डॉक्टर, मैं थोने कियो नी, ये बरोबर पैसो तोड़ दे, थो बैठो यूं कोनी, थे तो मुर्दा कोठड़ी में जा चक्कू हंबा दियो। कह्यो, ये देवता लोठा है। कह्यो, थो ऊपर कर बढ़कर म्हारा डॉक्टर है, कलजुग रे मोने नखत बना जके हेलो हुणे, आधे ने हाजिर हुए है। अब बिण टेम रे मो 2 दिन बठी भर्ती राख्यो, जिते ने खुमे री आंख खोलन ढूकी, ठीक हो गयो। अब बड़ौदा किसी प्रकार वो घिरे लेन आवे है। और जिके सोयना साथी उनावड़े गांव गियोड़ा मजदूरी करने, खुमे रे हाथे, भाई ओमो हाथे, और कई गांव रा ओड बेलदार भी हाथे। किसी प्रकार देखो बठूं बड़ौदा गाड़ी भरीज और उनावड़े गांव आवे, नखत बना री धाम है लूणासर नाडा। कई देखो जय रो हुंकार बोले, बेटा कई केवे। अरे के धाम जावेलो रे सिद्धो रे। अरे जय जय बोले सिद्धो री, जय जय बोले रे, हुंकारो लागे नखत नाम रो। अरे धाम हालो बीरा धाम हालो। ए धाम हालो रे घूमरी। अरे घूमे में तो फेरी गया। घूमे में तो फेरी गया। गाँव भेलो होयो, गाँव भेलो होयो, मते बस्ती भेली होई रे। अरे नाचण लागी हाटी अटे धाम चालो, ओ नाचण लागी हाटी अटे धाम चालो। ए कैसेटों, ठंडी ठंडी लहरों री कैसेटों, कटे मिलेला भाया, गुरु कृपा साउंड री रिकॉर्डिंगों, जकी रिकॉर्डिंग ताराचंद जी सोनी करिया है, समुद्र वाला। और आ रिकॉर्डिंग मिलेला कटे, गुरु कृपा रो चैनल है, ताराचंद जी सोनी सिंधु। जिकरो चैनल है, आ सब्सक्राइब नहीं करियो है तो सब्सक्राइब करिया करो। हर दिन नुवो गानो आवे है, सुनता रिया। और इंस्ट्रूमेंट ग्रुप, माँ सरस्वती रो ग्रुप है, माँ सरस्वती म्यूजिक ग्रुप है, चोखो ग्रुप है। और कन माथे ठंडी ठंडी लहरों दे रिया है राहुल जी खारी रा राणा। और ए ढोलक माथे रतन जी है, गांव भोजासर है, भोजासर गांव औ खने है, औ भोजासर, भैयासर। और ए सुनील जी पेट माथे जिकरो गांव है सिरमंडी। सिरमंडी कटे है? ओसियों खने, ओसियों तहसील, जिला जोधपुर। सुनील जी रो मारो एक ही जिलो लागे, एक ही तहसील है। गायक आप दोनों ही जो, गायक जसाराम पूनावाड़ा। सहयोग में अमित सिंह जी भाटी गांव मीरा नीमड़ी। और सहयोग में सुरेंद्र सिंह जी भाटी, ए मीरा नीमड़ी रा ई है। और भाई पद्माराम जी, जसाराम रा छोटा भाई है, ए भी कलाकार है। आ रिकॉर्डिंग आखिरी पलीना धाम नखत बना री पुजारी सीताराम जी पंचारिया ब्राह्मण, रिकॉर्डिंग करिया है ताराचंद जी सोनी। बोलिए सिद्धराज सोलंकी महाराज की। सिंध रो परचो सुणे लो, सिंध रो परचो सुणे लो, सिंध रो परचो सुणे लो। परचो सुणी लो रे, सिंध रे परचे सूं कष्ट मिटसी। ओ सिंध रे परचे सूं कष्ट मिटसी। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की। बिण टेम रे मोने नखत बना री धाम लेर आया लूणासर नाडे। अर जोत करी, पूरो गांव भेळो हुयो, सोमने नखत बना रो जागण राख्यो। धन्यवाद है नखत बना ने, पेणे रे पियोड़ा नखत बना बैठा करे। इसी प्रकार वो खुमाराम ने पेणो पी गयो तो खुमाराम जसाराम रा बड़े रे बेटा भाई है। जिके खुमाराम के नी, जिके मारा भाई है, बड़े रा बेटा। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की, भभूता सिद्ध महादेव की।